लियो। इधर आइए। अरे सुनिए सुनिए, इधर आइए। आप आपको ही बोल रही हूँ, आइए इधर आइए, मैं आपको ही बुला रही हूँ। हाँ हाँ इधर आइए। हाँ छो सर कह रहे। ये खरात है, ये मैं खरात आपको देने के लिए बुलाया था। तो आप फकीर हैं यहाँ, तुम लोग खैरात भी दिए? नहीं नहीं, आप गलत समझ रहे हैं, ऐसी बात नहीं है। असल बात हमारे घर में ना हर जुमेरात को ना खरात होती है, तो हम सब पड़ोसियों को देते हैं, तो इसलिए मैंने आपको भी बुलाया देने के लिए। मुझे बुलाया है किसी और को बुलाया है? नहीं नहीं, आपको ही बुलाया है, आपको देने के लिए। इतने लोगों में मैं ही नजर आया आपको? नहीं नहीं, ऐसी बात नहीं, हम सब पड़ोसियों को देते हैं। तो आप गुजर रहे थे तो मैंने सोचा चाचा को भी दे दूं। अब वो इश्क जरूर कबो। चलो तू चवें थी प्यार सां पोइ आउं वठी थो वठां, ठीक है? हाँ हाँ ठीक है, मेहरबानी। अच्छा याद से ये बर्तन जरूर दे जाइएगा, ठीक है? वापस बर्तन आउं ॾेई वेंदुसि, चाट चाट के दे दूंगा। क्यों, आपने कोई कुत्ते वाली आदत है? हाँ? ये क्या कहा, इसे क्यों कहा मुझे? मैंने कहा कि आपको साफ करने की जरूरत नहीं होगी। नहीं नहीं, ऐसी बात नहीं है, मैं खुद धो लूंगी, आप चाटना नहीं, बस मुझे मेहरबानी करके वापस करके जाना, ठीक है? याद से वापस करके जाना। हाँ ठीक है ठीक है, मैं वापस बर्तन दे के जाऊंगा। ठीक है। अबो इश्क जरूर कबो। अबो इश्क जरूर कबो। तव्हांजा थां ॾियण आयो। अरे बहुत बहुत शुक्रिया, लाइए, बहुत बहुत शुक्रिया। अभी खाली है जो आपने दिया था ना, सॼो मूं खाई छॾियो आहे। हाँ हाँ वो तो सही है। एॾो सुठो हो, एॾो सुठो हो, सोचुमि त हाणे वरी अलाए कॾहिं तव्हां खैरात कंदा। अरे मैंने पहले भी आपको बताया था ना कि हम हर जुमेरात को खैरात करते हैं, तो आप अगली जुमेरात की रात आ जाइएगा। जुमेरात? हाँ, हम हर जुमेरात को खैरात करते हैं। ठीक है, जुमेरात ते वरी पोइ आउं ईंदुसि। हाँ हाँ जरूर आना। ठीक है। अॻु में कोन कंदा आहियो? नहीं नहीं, हम तो सिर्फ जुमेरात को करते हैं। रोज कंदा करियो ना, रोज। अरे खैरात रोज कैसे करेंगे, खैरात तो हम जुमेरात की जुमेरात करते हैं। जुमेरात कंदा? हाँ। चलो ठीक आहे, पोइ आउं मथी जुमे ते अची वेंदुसि, सही आहे? हाँ ठीक है, अगले जुमेरात को आना, खैरात लेके जाना। ठीक है, ठीक है, सही है। ठीक है, अभी मैं चलूँ? ठीक है, मेहरबानी आपका, बहुत बहुत शुक्रिया कि आपने सही सलामत बर्तन दे दिया। हाँ हाँ, सफाई करण की जरूरत ना है, साफ थियल। नहीं वो तो साफ है, लेकिन मैं थोड़ा परेशान हो रही थी बर्तनों के पीछे ना, लेकिन अच्छा हुआ ये आपकी बड़ी बड़ी मेहरबानी कि आपने बर्तन जो ना मुझे सही सलामत पहुंचा दिए, वरना उम्मीद तो मुझे नहीं थी। लेकिन क्या मतलब? नहीं मेरा मतलब है कि अगली बार जुमेरात को भी इस बर्तन में फिर मैंने आपको देना है ना खैरात, इसीलिए। आप बहुत अच्छी हो। अच्छा चले सही है, आप भी बहुत अच्छे हो चाचा। चाचा नहीं कहो, कुछ और लफ्ज कहो। चलो ठीक है, आप नाराज नहीं हो, मैं आज के बाद आपको चाचा नहीं बोलूंगी, अंकल बोलूंगी, ठीक है? हाँ अंकल सही है। अंकल सही है ना? हाँ सही है। चलो ठीक है, आज से आप फिर अगले जुमेरात को अंकल आइएगा, ठीक है? जरूर। और आपको सही सलामत मेरे बर्तन देने के वजह से बहुत बहुत शुक्रिया, ठीक है? अब मैं चलती हूँ। ठीक है ठीक है, अल्लाह हाफिज़। खुदा हाफिज़। अब इश्क जरूर कबो, जुमेरात ईंदासीं तुंहिंजी चाह पीअंदासीं, जे कुर्ब ॾींदे त तो वटि राति रहंदासीं। आपने तो मुझे डरा ही दिया, इतनी जोर से दरवाजा बजाया, मेरी तो जान ही निकल गई थी। खैरियत? जान ها، مون چيو اڄ خيرات ڪئي هوندي نه، جمعي جي رات آ. अरे दिमाग सही है आपका؟ आज जुमेरात है? ها. अरे अंकल, मैंने आपको बोला था जुमेरात को आना, अब भी 2-3 दिन बाकी है खैरात को, आप बीच में कैसे आ गए? हफ्ते में 2 दफा आता है क्या जुमेरात? अच्छा। हाँ, आपको भूल हो गई है। अच्छा, विसरी वियो मूंखे। हाँ। चलो सही आहे, ठीकु आहे, पोइ जुमे ॿ ॾींहं आहिनि अञा न? 2-3 दिन बाकी है अभी। चलो 3 ॾींहंनि खां पोइ वरी ईंदुसि, मूंखे थोरो ज़हन तां लही वियो, मूं चयो शायदि जुमेरात आहे। ठीकु आहे? ठीक है, ठीक है। अच्छा ठीक है अंकल, मुझे बहुत काम है घर का, आप अभी जाओ, 2-3 दिन के बाद आना, ठीक है? नहीं, रुको रुको रुको, पोइ चांहि बांहि जी ख़ैरात कोन कंदा आहियो? चाय की खैरात वो हम करते हैं रोज, सुबह शाम करते हैं, लेकिन खुद पी जाते हैं। अच्छा, खुद पी लेते हो? क्यों, आपके घर में चाय भी नहीं पकती क्या? ये चाय तो पकती है, लेकिन मैं बोला शायद आपके चाय भी मिलती हो। हमारे घर में तो चाय, जुमेरात की खैरात और सारे महीने का राशन सब कुछ मिलता है। अच्छा चलो सही है। अभी आप खामा खा मेरा टाइम ज़ाया नहीं करें, मुझे घर में बहुत काम है, काम करने दीजिए, पहले मैं काम की वजह से परेशान हूँ। चलो ठीक है, पोइ आउं वञा थो, सही आहे? हाँ हाँ ठीक है, जाओ। हाँ वञा थो। जाओ। न तव्हां भले वञो, आउं हुते मिड़ी आयो हुउसि, मूं चयो हाणे ख़ैरात कोन मिली आहे, थोरो थकी पियो आहियां। इतनी दूर से हाँ। आप खैरात के लिए आए थे? हाँ। जान चई, जान चई, मुंहिंजी जान, जान त मां आहियां। मूंखे त ख़बर हुई जुमो 3 ॾींहंनि खां पोइ आहे, आउं त आयो ई तुंहिंजो दीदार करण हुयुसि। अबो हाणे त इश्क कबो न त कॾहिं न कबो, असांजी शादी थींदी, अहिड़ा पुट ॼमंदा। केॾां पियो वञे? अरे आप? हाँ, आऊं। अरे अंकल, मैं थोड़ा सौदा लेने बाजार जा रही थी। अच्छा बाजार? हाँ। पोइ सामान वामान घणो हूंदो, आउं हलां गॾिजी तोसां, सामान खणाए अचां। अरे नहीं नहीं नहीं, मैं अकेली चली जाऊंगी, आप मेरे साथ कैसे सामान उठाओगे? आप तूं मूंखे चई थी न अॼुकल्ह, अॼुकल्ह। अॼुकल्ह? अलाए सिंधी में त असीं ईअं चवंदा आहियूं अॼुकल्ह, तूं अंकल चवंदी, मूं चयो अॼुकल्ह, अलाए किथे पई हली? अरे वो आजकल नहीं है, वो अंकल है। अच्छा। आउं हलां पोइ तोसां गॾु शहर सामान खणाए अचां। अरे नहीं नहीं, उसकी जरूरत नहीं है, आप खुद बुजुर्ग आदमी हैं, आप कैसे मेरा सामान उठाएंगे? मैं खुद अपना सामान उठा लूंगी, आप थक जाएंगे। न न, आउं कोन थकंदुसि, आउं ॿाराड़ी जो आहियां, ॾाढो आहियां, ज़मीनूं बमीनूं कंदो आहियां हुते न, कोॾर हणंदो आहियां, पोइ बि न थकंदो आहियां, तुंहिंजे सामान सां किथे थकंदुसि? अच्छा अंकल, ऐसी बात नहीं है, लेकिन मैं आपके साथ चलूंगी ना, कोई देखेगा अच्छा थोड़ी लगेगा। ये आप मेरे साथ होगे, कोई देखेगा क्या सोचेगा, अच्छा नहीं लगेगा। तो मैं जाती हूँ, मैं खुद अपना सामान ले आऊंगी, आप टेंशन नहीं लो। आप वैसे भी बुजुर्ग आदमी हो, मुझे आपको काम कहते हुए अच्छा नहीं लगता। परेशान तो कोन आई ना? नहीं नहीं नहीं, मैं बिल्कुल परेशान नहीं हूँ, मैं सौदा ले आऊंगी, आप जाओ, ठीक है? अच्छा। जाके घर पे आराम करो। ठीक है, ठीक है, पोइ। ठीक है, मेहरबानी। हाँ? पोइ कमु थिए ॿुधाइजे। अच्छा ठीक है, ठीक है। अल्लाह तो लाइ मरियो थो वञण, तुंहिंजी हीअ जोबन जवानी ॾिसी, तो लाइ मरियो थो वञण, जानी तुंहिंजी जोबन जवानी ॾिसी। अबो इश्क ज़रूर कबो। اسلام عليڪم. وعليڪم سلام. ادلا هيڏي مون کي جوان ڪري ڇڏ. چاچا، تون وڃ ڪنهن حڪيم وٽ، آئون به حجام آهيان. منهنجو اهو مطلب ڪونه هو. منهنجو مطلب آهي ته منهنجا اڇا وار ڪارا ڪري ڇڏ. اڇا اها ڳالهه آهي. تون ويهه، ويهه، ويهه. عادل. جي. اڄ ڪلر اهڙو ڪجي جنهن مان خوشبو اچي. اڇا وار ڪارا ٿو ڪرائين، راز ڇا آهي؟ ڪٿي پيري هوندو عشق ڪونه ٿي ويو آهي؟ وڏو ڪو هوشيار آهين يار، عشق ته ٿيو آ پر هڪڙي پاسي وارو. ادي کي خبر نه چار، ادو عشق ۾ انڌو. بس ابا، حالت اها ئي آهي. چاچا، ته پوء پهريان هن جي دل جو حال معلوم ڪر. چاچا، ڪٿي ائين ته ڪونه تون خالي سيل پيو ساڙين. پوء تون ئي ڪو حل ٻڌاء ته هن جي دل جو حال معلوم ڪريان. اڄ تون وار ڏاڙهي ڪارا ڪري وڃ، هو توکي ڏسي خوش ٿئي يا تنهنجي تعريف ڪري، سمجهي وڃجان تو تي هو عاشق آهي. جي اگر هن منهنجي تعريف نه ڪئي ته پوء؟ ته پوء سمجهي وڃجان ته هن جي دل ۾ تنهنجي لاء ڪجهه به ڪونهي. جي اگر تون چوين ٿو ته پوء وڃي ٿو اڄ ڏسان. پوء هاڻ جلدي ڪلر ڪري وٺ منهنجو. ابو عشق ضرور ڪبو. السلام عليڪم. وعليڪم سلام. هسي تو ڦسي. اري آپ ڪتني پياري لگ رهي هين ايسي لگي جيسي 20 سال ڪي لڙڪي. اري يي ساري سفيد بال سفيد داڙهي ڪيسي ڪالي هو گئي ڪتني اڇي لگ رهي ماشاءالله ماشاءالله بهت پياري لگ رهي بهت هي خوبصورت لگ رهي. اور بتائيي ڪيسي آنا هوا؟ آپ ميري تعريف ڪر رهي هو يا ميرا مذاق اڙا رهي هو؟ نهين نهين مين ڪيون آپ ڪا مذاق اڙاونگي؟ مين آپ ڪا مذاق ڪيون؟ واقعي مين آپ بهت خوبصورت لگ رهي هو چاچا. ابو عشق ضرور ڪبو. اڇا مين اس لئي آيا ٿا ڪي آپ ڪي گهر مين پاني آتا هي؟ ها ها بهت. ڪيون آپ ڪو چاهيي ڪيا؟ نهين نهين مجهي ٿورا نهانا ٿا نا اسي لئي پوڇني آيا ٿا. ٺيڪ ٺيڪ هي. واه مزو اچي ويو. ڏسئي منهنجو فارمولو ڪامياب ٿي ويو نه. ها يار اها ته صحيح ڳالهه آ هن منهنجي تعريف به ڪئي ۽ مون کي ڏسي کلي به پر انهي مان خبر ڪيئن پوندي ته هو مون سان پيار ٿي ڪري. هوء خوش ٿي تنهنجي تعريف ڪرڻ لڳي. تون سمجهي وڃ چاچا، هو تو تي فدا آهي. هاڻي ٻڌاء اڳيان آئون ڇا ڪريان؟ هاڻي تون هيئن ڪر، وڃي پيار جو اظهار ڪر. نه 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 نه، ائين نٿو ٿي سگهي، جي آئون وڃي هن سان پيار جو اظهار ڪريان. پوء چاچا، تون ڇا هن جي پيء سان وڃي پيار جو اظهار ڪندين ڇا؟ آئون ائين ڪندس، هن جي پيء کان هن جو سڱ گهرندس. اها ڳالهه به صحيح آ، پر هو ڪاوڙجي پيا ته پوء؟ جي ڪاوڙجي پيا ته پيرن تي پئي سڱ ضرور وٺندس. چاچا، پهرين تون پڪ ڪر، ڪٿي هو شادي شده ته ڪونهي؟ نه نه نه، ائين نٿو ٿي سگهي. مون کي هو شادي شده نٿي لڳي. چاچا، دير نه ڪر، وڃي پنهنجي پيار جو اظهار ڪر. چڱو، ادل وڃان ٿو، پر پهرين مون کي چانهه جو ڪٽ ته پيار، اهو پي پوء وڃان. بو عشق ضرور ڪبو. ها بتاؤ ڪيا ڪام هي؟ اڄ تو ته ڇوڪري جو پيء آهي. ڪم ته وڏو آهي پر تون ناراض ٿي پوندين. نهين نهين مين ناراض نهين هوتا بتاؤ.